कहाँ जइहौ सखा, प्रभु राम जी लला, कहाँ जइहौ सखा। तो जन्मभूमि मम पुरी सुहावनी, अपन जन्मभूमि ला सब ला जो है प्यारा है, भूलना नहीं चाहिए। सती विचार करिस, कइसे म बनही? त अपन नावा नावा लुगरा ल धरिस अउ घरियाए लगिस, मोटरा बांधिस। शंकर भगवान देखथे, ये नहीं माने तइसे लागथे। शंकर भगवान कथे, सती, ये जतका डंगनी म जुनहा टंगा हे, तहू मन ल धर किहिस। सती कथे, मोला ठंडा हवा मिल गे, अब धरे ल कहाथे, याने जाय ल घलो कही। सती फिर भी किहिस, ओमन जुन्ना जुन्ना हे, ओला का करहूं? शंकर भगवान कथे, जुच्छा लेड़गी हस ते। अरे जतका नावा हे तेला दिन में तीन परत पहिनबे, अभी जुनहा मन ल रात किन पहिनबे, नहीं त नावा किरिच खराब हो जाही। बने बताए हो, मोर अक्कल नी पूरिस। शंकर भगवान कथे, तोर अक्कल में सरबस बोहा जाबे, मोर अक्कल में पूरा थस किहिस। तो पति पत्नी के स्नेह में घर परिवार चलथे। दूरदृष्टि रख के जिंदगी जियो, केवल नजदीक के सुख ल मत देखो। शंकर भगवान जानिस, ये जाही ते आय नहीं, अउ नहीं आही त एकर लुगरा टंगाय रही। अउ मोर पूजा में मन कन्हो लगे हे अउ नी लगिस, लुगरा म लग गे, तब मोर पूजा नी होही। त उहाँ कोरी खइरखा म काला पुरबे ते ह। तोर टिकली बिंदी स्नो पाउडर सब ल चरक ले धर, एक ठन नजर में मत दिखे। शंकर भगवान के कहे अनुसार सती जानिस, सब ल धर लेथों मैं, लेकिन जाय ल त होगे मोला। अउ आज तक शंकर भगवान एक अकेली सती ल कहीं भेजे नहीं हे। नंदी ल कहे कि नंदी, तैं जा, अब एला छोड़ के वहां कुछ नजारा देख लेबे किहिस। तुरंत वापस मत आबे, कुछ देख लेबे। और दक्ष ऐलान किया है, देखो, अगर कहीं सती आ गई प्रसूति, तो एक लोटा पानी मत देना, बोलना भी मत। अउ जतिक सगा सोदर मन आए हे, सती ल नी देखे, तब ओकर महतारी ल पूछे, कस हो, सब्बो बेटी दमाद मन दिखत हे, अउ तोर बड़े बेटी दमाद मन नी दिखत हे? त जेला नी देखे, तेला दुनिया पूछथे। आए तेला नी पूछे, सुने, वो नहीं आए तेला पूछे। तोर संग में बड़े बेटी नी नाने रहते, वो काबर नी नाने? त मैं आहूं, मोर संग गोठिया ना, त नहीं, ओला सुरता करत। प्रसूति के आंखी में आंसू आ जाएगा। आ जाते बेटी कइसनो करके अउ नहीं शामिल हो जाते, त एक बड़ यज्ञ होत हे। अइसे आंखी आंखी में प्रसूति के सती ह झूले लगिस। जब सती आए, त उहां हवन होवत हे। जग मंगल गुण ग्राम राम के, दानी मुकुट धरि धर्म दान के। स्वाहा। राम राम कहि जे जमुहाही, तिनहि बिलोतक पातक भारी। स्वाहा। हवन पूजन होवत हे, जइसन हवन तइसन हवन, अउ जतका हवन ततका हवन, अउ जब तक हवन तब तक हवन। ये हवन पूजन हमर जीवन के एक अंग हे, एकर से दूर मत रहो। धर्म आदमी ला जीवन में जोड़ के रखथे, जोड़ने का काम करता है धर्म, जीवन में तोड़ने का काम नहीं करता। आज ये धर्म रूपी यज्ञ होय तब अतका आदमी जुड़े हे, अउ जे धर्म से जुड़ गे ओकर जीवन बने बन गे। भगवान जीवन में बनाय ल जाने हे, वो तोड़े बर नहीं जाने हे। कइसे? तो जीवन में सूजी बन के रहो, कैंची बन के नहीं रहना है। कैंची दो टुकड़ा अलग कर देथे, लेकिन सूजी एक दूसरा ला जोड़ के रख देथे। ये भागवत धर्म है। जो सब ल जोड़ के रखे हुए हे। मैं साधुवाद देता हूं। माँ तारिणी जो है, इस महिला मंडल को, व्यापारी संघ को, जो इस धर्म यज्ञ को जोड़ कर रखा हुआ है। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। त सती जब पहुंचिस, त महतारी अपन प्रेम ल रोक नहीं सकिस। हाँ, जैसे ही सती पहुंचे हे, सादर एक भली मिली माता, अभगनी मिलत बहुत मुस्काता। महतारी सहर्ष मिले लगिस, आ बेटी, दोनों हाथ फैला लिस। सती बाहों में जाके अपन माँ के हमा गे अउ भेंट लागिस। पहली बहिनी बहिनी मिले, महतारी बेटी मिले, भेंट लागे। प्रेम के आंसू आंख में भर गे। सती कहे लगे, माँ, सब बहिनी मन बर काकरो बर रथ भेजे, काकरो बर घोड़ा भेजे, हाथी भेजे, मोर बर अउ नित कम से कम निमंत्रण कार्ड ल तो भेज दे रहते माँ। अतेक में मइके मया पराएंव, प्रेम पराएंव, गिल्ली यहाँ पे बिल्लस खेलेंव मैं हा, गोटा खेलेंव, अउ तोर घर के अइसे कोन से दुख सुख हे जेमे मैं अंगना म नइ आंव। काजा रांधे ल आबे बेटी केहे, अपन घर के सातों बुता छोड़ के मैं काजा रांधे बर ए घर में आएंव। आज लइका के मुंह जुठारत हन सती, तोला आय ल लागही के। समय निकाल के मैं मुंह जुठारे बर आएंव। नावा घर में कथा करात हन बेटी, हाथा दे लागही, तोर बिना नी बने, ते बड़े बेटी अस। तोला आय ल लागही सती के। मोर घर में कतका बुता काम रहिस, फिर भी परिवार में सुख दुख में जाय आय लागथे कि मोर महादेव ल मनाएंव। अउ ये नावा घर के पूजा में हाथा दे बर मैं आएंव। अइसे कोन से सुख दुख में मैं नी पहुंचे हों, ते मोला बता दे माँ। आज मोला बहुत जो है दुख लगिस। भगवान के दरबार हे, निमंत्रण नी दे, तभो खुल्ला हे कहिके मैं आ गेंव। पर मोर सन अइसन व्यवहार करही कि मैं सपना म नी सोचे रहेंव माँ। सती अपन मन के भड़ास निकाले लगिस। प्रसूति किहिस, बेटी, ते अपन मन में जतका रहिस ओला बोल डरे, लेकिन मैं अपन बेटी बर अइसन कभी नहीं सोच सकों सती। ए बांह ल चाबहू मोर बर ओतके दर्द हे, ए बांह ल चाबहू मोर बर ओतके दर्द हे। मैं एक ला माँ, एक ला मौसी नहीं कर सकों। आगेस अच्छा करे। तोर पिताजी त मोला एक लोटा पानी मत देबे कहे, बोलबे मत कहे। लेकिन मैं अपन बेटी बर निठुर नहीं बन सकों। महूं एक महतारी हों सती। चल घर तरफ चल। सती कहे, मोरो स्वाभिमान हे माँ, मैं भगवान के दरबार में आ हों, मैं तोर घर में नहीं आ हों। सती सीधा यज्ञ कुंड में पहुंचे। त्वष्टा ऋषि, पूषा ऋषि दाढ़ी पकड़ कर हंसने लगे। सती, तू बिना बुलाए क्यों यहाँ चली आई है? का होइस महाराज, दर्शन करे ला आगे। नजर उठा के सती देखिस, सब देवता के आसन बने हुए हैं, पर भगवान शंकर के कहीं भी नहीं। वो तो नहीं। एड़ी करिस तरवा म चल गे, ज्वाला में जले लगिस। मोर मइके में मोर पति के अतेक बड़ अपमान। भारतीय नारी अपन पति के सम्मान देखना चाहथे, आदर करथे, इज्जत करथे। आज अपमान देख के ज्वाला भड़क गे। हमर भारत के नारी मन अब्बड़ सम्मान करथे। आज भी कई नारी अपन पति के नाम ल नइ ले, अतका आदर इज्जत करथे। कइसे? ओ भारतीय नारी हे। भारत देश। सती मन में विचार करिस, मैं इहां ले जाहूं त मोला पूछही, मोर स्थान कोन मेर बने रहिस करके, त कोन मुंह में बताहूं कि इहां तोर स्थान नइ रहिस करके। एकर से अच्छा ये हवन कुंड में अपन आप ला स्वाहा कर देना चाहिए। काबर मैं अपमान ला नइ देख सकों, सहन नइ कर सकों। सती हवन कुंड के पास पहुंची। देखो, पहिली आगी लगथे त खोपड़ी में लगथे, बाद में झोपड़ी में लगथे। कई आदमी कथे नहीं, मैं ओला देखथों त दिमाग गरम हो जाथे। त जेला देखते साथ दिमाग गरम हो गे, ओला देखना नहीं चाहिए कथे। काबर गरम होही तहान गा, तेकर ले ओला देखबे मत कर। त सती मरत हरि सन वर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। अग्नि कुंड में समावेश होए के पहिली सती वरदान मांगे हे कि जब भी मोर जनम होय तो महादेव ल ही मैं पति के रूप में पांव, जनम जनम शिव पद अनुरागा। त अइसन प्रेम ल, वरदान ल सती काबर मांगिस? जेन नारी अपन पति के हथेरी छइहां में बने मया प्रेम मिले हे, जेन नारी ला, त वो एक जनम ल कोन कहाय, अगले जनम में गुड्डू पापा तिहीच मोला मिलबे, तोर सिवाय अउ कोई मत मिले। अइसे मन कही नहीं। कइसे? जेन हा हथेरी छइहां के मया प्रेम ल गौना होय तब के पाय हे, कभू उराठल भाखा नइ केहे, त ओकर बर एक जनम ल कोन कहाय, सात जनम में घलो गुड्डू पापा तिहीच मिलबे कही। अउ जे ह रोज के रोज का कथे के कद्धिपी का हे, रोज ठठावत हे, मारत हे, पीटत हे, ओकर बर मन ह लागही? लागही कथस, वो तो जोड़ा नरियर चढ़ात हे। ए जनम में एकर हाथ ल धरा हस, ते धरा हस भगवान, भगवान। अगले जनम में कोई नेवरिया सन बने देखे रबे। एक झन माई लोगिन के पति हे, ओला अब्बड़ मारे, हमर राजिम के बात हे। त वो हा राजी लोचन में जाके एक दिन जोड़ा नरियर चढ़ात रहा। हे राजी लोचन भगवान, अगले जनम में मोला समारू छ मिले, अइसे कहिके। उही दिन में चल दे रहा हूँ, कस वो रमशीला, अतेक मारथे पीटथे तभो का कथे तेहा, अरे उही छ मिले कथस वो। कइसे? वाह, एकर सिवाय दूसरा मत मिले महाराज। काबर? ए जनम में मैं अब्बड़ सुधार डरे हूँ ओला। हाँ, आधा ले ज्यादा सुधर गे हे वो। अब अगले जनम में कन्हो एकर ले ज्यादा पियक्कड़ मिलही, त ओला ज्यादा सुधारे लाग। तेकर ले इही छ मिले, दूसरा मत मिले। त सुधार डरे हे, तेकर बात अलग हे भैया, नहीं सुधारे हे तब। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तो इस प्रकार सती अपने आप को हवन कुंड में समावेश कर देती है। जैसे ही शंकर भगवान सुने, ओहो, जटा को पकड़े, धड़ाम से पटके ते काला पुरुष प्रकट हुआ। कहे, पिताजी, मेरा नाम क्या है? तुम्हारा नाम मैं वीरभद्र रखता हूँ। जाओ, नंदी के साथ जा करके दक्ष के यज्ञ विध्वंस। पचपनवा के नारी, पचपनवा के नारी भवानी, पचपनवा के नारी। अब द्वापर मा द्रौपदी कहाए, पचपनवा के नारी, पचपनवा के नारी भवानी, पचपनवा के नारी। जब कौरव मारे पांडव उबारे, हो भैया। जब कौरव मारे पांडव उबारे, जग में तहीं हा सहाय, तोर महिमा भवानी, कोन विधि बरनावहु। तोर महिमा ल मैया, कोन विधि बरनावहु। कोन विधि बरनावहु, महिमा ल माता, विधि बरनावहु। तोर महिमा ल मैया, कोन विधि बरनावहु। ततो जयमुदीरये। तो देखो, अल्प मृत्यु को सत्कर्म के द्वारा टाले जा सकते हैं, पर महामृत्यु को नहीं। अजामिल ब्राह्मण अपन सबसे जो है छोटे पुत्र के नाम रखे हे नारायण, और वही नारायण नाम ल जो है पुकारे लगे। तो मरणासन में जब व्यक्ति पड़े रहिथे, तो ओ समय वो हा अपन संतति ला याद करथे। जनम जनम मुनि जतन कराही, अवंत राम कहीं आवत नाही। उस समय बेटी, बेटा, नाती, नतरा, माया, मोह नजर में झूलत रथे उस समय। तभे त लोगन कथे, बड़े बाबूजी, पिताजी, बड़े बेटी ल खबर कर देते, एक घांव अउ निताक देख लेतिस। त मरणासन में पड़े हस, त ओला ध्यान मत कर। कइसे? बेटी बेटा काम आवय नहीं, अउ धन दौलत संग जावय नहीं। गाले गाले, अरे गाले गाले हरि के नाम रे मनवा, जीवन दो दिन का। त आदमी ओला सुरता करथे, प्रार्थना करो, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, मेरे सांवरा खड़ा हो, तब प्राण तन से निकले। तुलसी जी का दल हो और गंगा जी का जल हो, अरे तुलसी जी का दल हो और गंगा जी का जल हो, मेरे सांवरा निकट हो, तब प्राण तन से निकले, तब प्राण तन से निकले। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले। तो अजामिल पुकार करे हे, बड़े बाबू टेटकू जी पिताजी, बिसरू जी पिताजी, टेटकू जी पिताजी, नारायण, नारायण खेले बर गे हे पिताजी, एक नजर देख लेतेंव बेटा। नारायण नारायण रटाथे, पर ओकर बेटा नारायण नइ आइस, चतुर्भुज वाला नारायण सुनिस। पार्षद मन ला कथे, अजामिल ब्राह्मण अतका नाम ले हे कि वो जीवन में जतका पाप कर्म करिस, ओकर प्रायश्चित हो गे और 12 वर्ष के ओकर उम्र अभी बाकी हे, ओला जा दे के आओ। त ये तरफ यमराज दूत ल भेजे हे, जाओ पापी अजामिल ब्राह्मण को लेकर आओ। तो यमदूत मन ह ओतके बेर ओकर प्राण ल निकाले लगे हे। भगवान के पार्षद पहुंच के कहे, ठहरो, ये क्या कर रहे हो? अजामिल ब्राह्मण को यमपुरी की यातना देने के लिए ले जा रहे हैं महाराज। कोई जरूरत नहीं। ये जतका अपन जीवन में पाप कर्म करे रहिस हे, भगवान नारायण के नाम ले लेके वो कटो डरिस। अब 12 वर्ष के आयु अभी जिंदगी एला जीना हे और एकर उम्र तो तुमन ल देना पड़ही। काकर नाम ले हे? नारायण के। त कोन नारायण के नाम ले हे जानथस? अरे एकर छोटे बेटा के नाम नारायण हे, दू भुजा वाला हे। छोड़ देबे भोरहा ले हे, का कथे, चार भुजा वाला नारायण के नाम ले ले होही करके। इन्होंने चतुर्भुज नारायण का नाम लिया ही नहीं है। जय विजय मन कथे, नाम ह नारायण ही नहीं। अरे चाहे वो दू भुजा वाला होय तब, चाहे चार भुजा वाला होय तब, इहाँ नाम के कीमत हे। यमदूत मन मानबे नहीं करे। जय विजय मन कथे, मन समझाए नहीं माने, त प्रैक्टिकल करे लागी। रंधनी खोली में गिस, आगी जलत रहय चूल्हा में। जय अउ विजय एक झारा आगी लान के अंगना में रखिस अउ दूत मन ला कथे यमदूत ला, "अरे यमदूत हो," किहिस, "काय?" "ए आगी के अंगरा ला आँखी मूंद के पाँव में खुंदबे, एको कन नी जरे, खुंदो तुमन," किहिस। यमदूत मन कथे, "महाराज, एकदम हमन ला गोबर चोता मत समझना दादा। अरे वो आगी के अंगरा ए, ओला आँखी मूंद के खुंदबे तब जरही, जान सुन के खुंदबे तब जरही।" काबर? आगी के स्वभाव होथे जलना। त जय अउ विजय किहिस, जइसे आगी के स्वभाव ह जलना होथे, वही प्रकार से भगवान के नाम हरे पाप के नाश करना। जतके परमात्मा के नाम लेबे, ओतके जीवन के पाप के जो है क्षय होथे अउ पुण्य के प्राप्ति होथे। एकर सेती सुतत, उठत, बइठत परमात्मा के नाम लेना चाहिए। कइसे? हाँ। जिनकी महिमा वेदों में गाई गई है, पुराणों ने गाई है। अरे राम नाम मीरा लिया, अरे सुनो सबे चित लाय, और जहर पिलाई पी गई, और हरि को भोग लगाए। प्रेम से बोल भागवत भगवान की जय। श्री कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः। हरे राम कहने से जीना चुराना, ओ राम कहने से जीना चुराना, जिंदगी का नहीं है ठिकाना, है रे जी का नहीं है ठिकाना। राम कहने से दिल ना चुराना, राम कहने से दिल ना चुराना। जिंदगी का नहीं है ठिकाना, जिंदगी का नहीं है ठिकाना। ओ राम कहने से जीना चुराना, कहने पहने से जीना चुराना, जिंदगी का नहीं है ठिकाना, जिंदगी का नहीं है ठिकाना। जिंदगी का नहीं है ठिकाना, हाय जिंदगी का नहीं है ठिकाना। ये तन तो है एक लोहे का पिंजरा। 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 लोहे का पिंजरा संगी, लोहे का पिंजरा। लोहे का पिंजरा संगी, लोहे का पिंजरा। अरे लोहे का पिंजरा संगी, लोहे का पिंजरा। लोहे का पिंजरा संगी, लोहे का पिंजरा। तो जंग लगे टूट जाना, ये तो जंग लगे टूट जाना, जिंदगी का नहीं है ठिकाना, हाय रे। जिंदगी का नहीं है ठिकाना, हाय जिंदगी का नहीं है ठिकाना। ये तन तो है एक लकड़ी का काठी। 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 लकड़ी का काठी संगी, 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 लकड़ी का काठी। ये तो आग लगे जल जाना, ये तो आग लगे जल जाना, जिंदगी का नहीं है ठिकाना, हाय रे। जिंदगी का नहीं है ठिकाना, हाय जिंदगी का नहीं है ठिकाना। ये तन तो है एक कागज की पुड़िया। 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 कागज की पुड़िया संगी, कागज की पुड़िया। कागज की पुड़िया संगी, कागज की पुड़िया। ओ कागज की पुड़िया संगी, कागज की पुड़िया। कागज की पुड़िया संगी, कागज की पुड़िया। हवा लगे उड़ जाना, हवा लगे उड़ जाना, जिंदगी का नहीं है ठिकाना, हाय रे जिंदगी का नहीं है ठिकाना। राम कहने से दिल ना चुराना, राम कहने से दिल ना चुराना। जिंदगी का नहीं है ठिकाना, हाय जिंदगी का नहीं है ठिकाना। राधे राधे। श्याम से मिला दे। अजामिल ब्राह्मण मरणासन में पड़े पड़े भगवान के पार्षद के वाणी अउ यम के दूत के वाणी, दोनों वार्ता ला सुनत हे। अजामिल ब्राह्मण ला लगिस पछतावा, आज मैं अपन बेटा नारायण के नाम ल ले हों, मोला 12 बरस के आयु मिलिस। अगर श्रद्धा भक्ति से इही नाम ल अगर मैं लेतेंव तो मोला का न का मिलतिस। त चिंतन मनन करो, जेन परमात्मा के नाम हम लेथन, ओकरे कृपा से हमर घर में सुख हे, शांति हे, वैभव हे। जय जगदीश आरती में गाते हैं कि नहीं? जो ध्यावे फल पावे। तो ध्यान करने से सुख की प्राप्ति, वैभव की प्राप्ति, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय जगन्नाथ हरे। तो परमात्मा का नाम लेते रहना चाहिए। अजामिल ब्राह्मण ला होइस पश्चाताप, ये जो जीवन अब मोला मिले हुए हे, हे प्रभु, मैं एला आप में ही समर्पित करिहांव। संकल्प ले लिस अजामिल, और अजामिल संकल्प लिस, अपन अंदर भीतर झांक के देखिस, मुझ में जो बुराई है वो मेरी खुद की कर्म कमाई है। तो अजामिल ब्राह्मण ओ दिन से मदिरा पान करना त्यागिस, अनैतिक रस्ता के करिस त्याग। हर बुरी आदत संवार लो, बस हो गया भजन। जीवन सुंदर संवार लो, हर जीवन सुंदर संवार लो, बस हो गया पूजन। अरे आदत बुरी संवार लो, बस हो गया भजन। जीवन में अपन बुरा जो आदत हे, ओला संवारो। अउ ओकरे भविष्य संवरथे, जेन ह अपन वर्तमान ल सुधारथे। त वर्तमान में हमला सुधरना बहुत जरूरी हे। कई आदमी नहीं लेन महाराज, बाद में सुधर जाबो। अरे अभी नहीं सुधरत हस त ते बाद में का सुधरबे? हर सुधरना हे त वर्तमान ल सुधार। त जे अपन जीवन में वर्तमान ल सुधारथे, ओकरे भविष्य संवरथे। तो अजामिल ब्राह्मण समस्त बुरा के त्याग करिस, बुराई के। बड़े बिहनिया ल वहा पीपर देवता म पानी रितोथे। देखइया मन देखिस, बक खा गे। त हंड़िया के मुंह म परई ल ढांकबे, अब आदमी के मुंह म काला ढांकबे, हवे एकाध ठन। कई प्रकार के लोगन मन अजामिल के प्रति गोठियाए लगिस गा। सकल करम करे गोसाई, अउ हंस चले बगुला की नाई। देखबे, जीवन भर वह सकल करम करिस, अउ अब वह भारी साधु बने। अजामिल ब्राह्मण कथे, अरे बाबू, जब तक मैं लद्दी म बुड़े रहेंव, बुड़े रहेंव, लेकिन मैं जान डरेंव। अजामिल ब्राह्मण अपन पाप ल देख के डर्रा गे। पाप से घृणा करो, पापी से नहीं। अब आदमी ल नहीं, पाप ल हमेशा टाले के प्रयास करना चाहिए। हमर हाथ से पुण्य हो जाए तो पाप ल टालो, अउ सत्कर्म ला जतका जल्दी हो सके मनुष्य ल करना चाहिए। त कई झन मन वह तिथि तारीख बंधात रथे, एक ठन सत्यनारायण कथा कराए बर नहीं, तिथि बांधत रथे, वो तिथि ठसा नहीं परे। हाँ, भाई के महाराज ठिकाना नहीं परत हे, ये दारी नहीं हो, वो दारी होही, वो दारी हे, वो कई दारी हो गे। अइसने अइसने फट ले प्राण छूट के बोझा धर के यमराज कर चल दिस। यमराज कथे, नहीं हे दूध मिले न दही मिले न कथा समान मिले न कथा पढ़इया नहीं मिले, ते काबर बोझा धर के आए होबे, बिसाही नहीं हे। त जतका कथा पूजा होथे, सब ही धरती म होथे। भगवान ल भी कथा सुने बर बैकुंठ छोड़ के कुकरेल में आना पड़थे। न स्वर्ग में कथा होय, न नरक में कथा होय, न बैकुंठ में कथा होय। जतका कथा के आयोजन होथे, ये धरती में ही होथे, चाहे वो तीर्थ क्षेत्र हो। भगवान श्री कृष्ण उद्धव ल बद्री विशाल में कथा सुनाए। मैत्रेय जी महाराज हरिद्वार में कथा जो है सुने हैं, विदुर जी महाराज ला सुनाए हे मैत्रेय जी हा। सुखदेव जी महाराज राजा परीक्षित ला शुक्रताल में कथा सुनाए हे। शौनक आदि 88,000 ऋषि मुनि मन नैमिषारण्य म कथा सुने हे। अउ कथा ते जहां भी सुन, पुण्य मिलना ही मिलना हे। पूजा करबे तेकर पुण्य तोल मिलबेच करही, लेकिन जे समय निकाल के कथा सुनत हे, ओला पुण्य की प्राप्ति होना ही होना है। भगवान की कथा सुनने से जीवन की व्यथा संवरती है। त अजामिल ब्राह्मण अपन जीवन ल भगवान ल सौंप दिस। कइसे? जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे हाथों में। जीवन को मैंने सौंप दिया। आप लोग भी गाइए। भगवान तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे हाथों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे हाथों में। भगवान तुम्हारे हाथों में, श्री राम तुम्हारे हाथों में। भगवान तुम्हारे हाथों में, श्री राम तुम्हारे हाथों में। भगवान तुम्हारे हाथों में, श्री राम तुम्हारे हाथों में। भगवान तुम्हारे हाथों में, श्री राम तुम्हारे हाथों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे हाथों में। जीवन को मैंने सौंप दिया। राधे राधे। तुम्हारे हाथों में। तुम्हारी हाथों में और हार तुम्हारे हाथों में। हर जीत तुम्हारी हाथों में, हर हार तुम्हारे हाथों में। हर जीत तुम्हारी हाथों में, हर हार तुम्हारे हाथों में। हर जीत तुम्हारी हाथों में, हर हार तुम्हारे हाथों में। जीवन को, जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे हाथों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे हाथों में। बोल बांके बिहारी लाल की जय। तो अजामिल ब्राह्मण का इस प्रकार उद्धार हुआ परमात्मा के नाम से। नाम लेत भव सिंधु सुखाही। करहु विचार सुजन मन माही। भगवान नाम में वो शक्ति, भगवान नाम में वो ताकत। राम नाम में वो शक्ति है जो स्वयं राम में नहीं। जेन नाम ला पथरा में लिखिस, वो पथरा आज तैर गे। कइसे? सेतु के निर्माण होइस कि नहीं? लेकिन जेन पथरा ल भगवान राम ह समुद्र में फेंके हे, वो पथरा डूब गे। हनुमान जी महाराज देखिस भगवान का राहत कार्य खोले हे कि। तो जेन पथरा ल राम ह समुद्र में छोड़े, वो पथरा डूब जाय। अइसने अइसने कई झन उहाँ पथरा ल ओह डूबो डरिस। हनुमान जी कथे, "का बुता करत हस प्रभु?" राम कथे, "देखे बर देख डरे, फेर कन्हो ल मत बताबे।" तब किहिस, "नइ बतांव।" कस हनुमान, जेन पथरा में तुमन अपन मोर नाम ल लिख के रखत हो, वो पथरा तैरत हे। अउ मैं स्वयं राम हूँ, जेन पथरा ल स्वयं अपन हाथ में उठा के समुद्र में छोड़त हो, वो कइसे डूबत हे किस? हनुमान जी महाराज कथे, "तहूँ ठउका हस प्रभु।" किस, कइसे? अरे जेन हा तोर नाम के सहारा लेथे, उही हा तरथे। अउ ते खुदे अपन तीर में नइ रखत, त वो सरबस डूबबेच करही वो। एमे दू मत के कोई बात नहीं। त जे भगवान के शरण में आ जाथे नहीं, भगवान ओला अपन शरण में राखथे, वो ह निठारे नहीं। प्रणत पाल रघुवंश मनि, करुणा सिंधु खरारी। गए शरण प्रभु राखिहैं, सब अपराध विसारी। विभीषण जी महाराज आइस, हनुमान जी, त भगवान राम ये नहीं किहिस कि विभीषण, तोर भाई मोर दुश्मन हे, त तहूँ मोर दुश्मन हस, ते जा, अइसे नहीं ठारिस, अपन संग में रखिस। परमात्मा बड़ा दयालु हे। यमराज आगे भगवान के पास, कहे लगे, ये मेरा जो है मुलजिम हे, अब एला तें काबर अपन पास शरण देस किहिस। भगवान राम कहे कि देख, अधम से अधम, पापी से पापी मरतेउ जासु नाम मुख आवा, अवध महु मुक्ति होई श्रुति गावा। जो मेरी नाम ले ले, ओला तें यम के द्वार में नहीं ले जा सकस, वो मेरे द्वार में ही आएंगे। त मैं अपन जान के तुमन ला बता देथंव, परमात्मा के नाम ला सुरता करके लेव। अब ख्याल करके नहीं लेबे नहीं, त यमराज तो लेगे बिना छोड़े नहीं वो। कइसे? सुरता राम के अरे सुरता राम के करे नहीं जियत बेरा मा। सुरता राम के करे नहीं जियत बेरा मा। का हिसाब बताबे गा यम के डेरा मा। का हिसाब बताबे गा यम के डेरा मा। सुरता राम के करे नहीं जियत बेरा मा। सुरता राम के करे नहीं जियत बेरा मा। का हिसाब बताबे गा यम के डेरा मा। का हिसाब बताबे जी यम के डेरा मा। हरि बोल। उमर सिरागे खेले घर गोंधिया, भक्ति भजन नहीं गा सके। ओ उमर सिरागे खेले घर गोंधिया, भक्ति भजन नहीं गा सके। धन दोगानी कुटुम कबीला, सुख कभू नहीं पा सके। पा सके। अरे धन दोगानी कुटुम कबीला, सुख कभू नहीं पा सके। कभू नहीं पा सके, कभू नहीं पा सके। बदनाम के, बदनाम के बोझा जोरे मया के डेरा मा। बदनाम के बोझा जोरे मया के डेरा मा। का हिसाब बताबे गा यम के डेरा मा। का हिसाब बताबे जी के डेरा मा। वेद पुराण के ज्ञान नहीं माने, नहीं जाने राम कहानी जी। नहीं जाने राम कहानी जी, नहीं जाने राम कहानी। अरे वेद पुराण के ज्ञान नहीं जाने, जाने राम कहानी जी। जाने राम कहानी जी, जाने राम कहानी। मन मतंगी म तैं हा भुला गे, सिरा गे तोर जिनगानी जी। सिरा गे तोर जिनगानी जी, सिरा गे तोर जिनगानी। मन मतंगी म तैं हा भुला गे, सिरा गे तोर जिनगानी जी। सिरा गे तोर जिनगानी जी, सिरा गे तोर जिनगानी। राम नाम काम आही। अरे राम नाम काम आही, राम नाम काम आही मरे के बेरा मा। का हिसाब बताबे गा यम के डेरा मा। हिसाब बताबे यम के डेरा मा। सुरता राम के करे नहीं जियत बेरा मा। भगवान के सुरता करे नहीं जियत बेरा मा। का हिसाब बताबे गा यम के डेरा मा। का हिसाब बताबे यम के डेरा मा। का हिसाब बताबे गा यम के डेरा मा। का हिसाब बताबे यम के डेरा मा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। भागवत महापुराण की जय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। परम आदरणीय धर्म अनुरागी शुकदेव जी महाराज कहे, राजा परीक्षित, अजामिल ब्राह्मण 12 वर्ष अपन जीवन में पाप के करिस प्रायश्चित, और प्रायश्चित करके आज बैकुंठ अधिपति भगवान के चरण कमल के जो है प्राप्ति करिस। त कतेक झन आदमी मन ह नहीं, भागवत कथा सुन के घलो अपन मन ला छोटे कर डरथे। कइसे? सुने बर सुनथन महाराज, फेर कोन जनी हमर असन पापी ल भगवान तारही त नी तारही कथे। त मैं कथों गा, अजामिल ब्राह्मण जइसे भगवान के भक्ति करके तर गे, त ते कइसे नी तरबे? तोर त्याग बशर्ते अजामिल जइसे होना चाहिए। अजामिल जेला अपन जीवन में त्यागिस, ओला वो ह अपनाइस नहीं हो। त जे मनुष्य अपन बुराई ला त्याग के फेर अपना लेथे, त वो ह मनखे नी कहलाय। जइसे कुकुर ला बने क्लिनिक प्लस शैम्पू म नहवा दे, अउ ओला नी धुर्रा मत नहाबे रे, अइसे कबे नहीं। फिर भी वो जूली हे नहीं, वो धुर्रच में घोलनही हो। हाँ, काबर? ओ पशु ए, ओ पशु ए। त वइसने मनुष्य अपन बुराई ल त्याग के फिर अपना लेथे, वो मनखे में गिनती नहीं आय, वो पशु में गिनती में आथे। हमर त्याग दृढ़ होना चाहिए। जेकर त्याग दृढ़ हे, ओला मुक्ति पाए में कोई दुरिहा नहीं हे। विश्वास से भक्ति करबे, भगवान तहूं ल उद्धार करे। रामायण में गोस्वामी तुलसीदास जी लिखे हे, कलयुग समयुगा आनही, जो नर कर विश्वास। गाई राम गुण गण विमल, भव तर बिनहि प्रयास। विश्वास से जो भक्ति करे, वो भवसागर जो है पार हो जाएंगे। अउ भवसागर ह कोई गांव, कोई शहर नो हे, जिहां संसार में जिहां आहस उही भवसागर हे। तो रामायण में लिखा है, यह चरित जो गावही हरिपद पावही, अउ ते न पड़ही भव कूपा। जेन ये चरित्र ला गाही, वो संसार रूपी भवकूप में नहीं पड़ सके। तो इस प्रकार अजामिल ब्राह्मण का हुआ उद्धार। सुखदेव जी महाराज कहने लगे कि गुरुजी, मेरी मन में एक उत्कंठा है। कहे, का? हम सुने हन कि देवता मन के गुरु बृहस्पति जी महाराज हे, लेकिन गुरु बृहस्पति के रहते रहते ये देवता मन ह विश्वरूप ल गुरु काबर बनाइस? ये कथा मैं सुनना चाहत हूं, कहे। सुखदेव जी महाराज कहे, राजन, एक समय की बात है, देवराज इंद्र त्रिलोक के ऐश्वर्य पाके अतेक गर्व में चूराचूर हो जथे। प्रभुता पाय काहे मद नाही। कई आदमी पद ल पाथे नहीं, तो पद के गरिमा ल नहीं रख सके हो। पद की भी गरिमा है, मर्यादा है। देवराज इंद्र ला हो गे बड़ा भारी घमंड। गुरु महाराज के आगमन होइस बृहस्पति के, तो गुरु महाराज का किया वहां पे अपमान। प्रभु रूठे तो ठौर है, पर गुरु रूठे तो ठौर नहीं है। गुरु की आदर करो, सम्मान करो, आदर का दान, सम्मान का दान, दान में ये भी शामिल है। रुपया च पैसा ल देबे, उहीच दान है, अइसे बात नहीं। आदर का दान, सम्मान का दान, मान का दान, व्यवहार का दान, ये भी दान में शामिल है। गुरु बृहस्पति जानिस, एला चीज के घमंड हो गे, एकर घमंड ला नाश करना चाहिए। गुरु बृहस्पति देवराज इंद्र के करिस त्याग। त बिन गुरु भवनिधि तरही न कोई। गुरु गाइडेंस हे, रास्ता बताने वाला है। ओ गुरु के मार्ग में चलबे, तोर पांव कांटा नहीं गड़े। अउ गुरु याने समस्या के समाधान। जहां आपकी बुद्धि समाप्त हो जाती है, वहां पे गुरु ला याद जरूर करो। राक्षस मन के गुरु शुक्राचार्य जानिस कि देवता मन के गुरु अंतर्ध्यान हो चुके हे, शक्ति से हीन हो चुके हे। बिन गुरु ज्ञान न ज्ञान बिना भक्ति, अउ तापर मिलही गुरु की शक्ति। त गुरु के आशीर्वाद ही काफी है जी। हर व्यक्ति ला अपन गुरु महाराज के ध्यान करना चाहिए, आशीर्वाद लेना चाहिए। अउ गुरु कभी मरे नहीं। कई झन मन अज्ञान में हमर गुरु महाराज मर गे, महाराज से कथे, गुरु कभी मरे के? गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात् पारब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। वो कभी मरने वाला नो है, ओकर आशीर्वाद सदैव जो है मिलता है। प्रेम से बोलिए सतगुरुदेव भगवान की जय। सब अपने अपने गुरु महाराज को ध्यान कीजिए। गुरुदेव तुम्हारे चरणों में दो प्रेम के फूल चढ़ाऊं मैं, दो प्रेम के फूल चढ़ाऊं मैं। गुरुदेव तुम्हारे चरणों में, गुरुदेव तुम्हारे चरणों में दो प्रेम के फूल चढ़ाऊं मैं, दो प्रेम के फूल चढ़ाऊं। गुरुदेव, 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 गुरुदेव। गुरुदेव, गुरुदेव, गुरुदेव। हरि बोल। इस जग में न कोई मेरा है, यहाँ चारों ओर अंधेरा है। इस जग में न कोई मेरा है, यहाँ चारों ओर अंधेरा है। इस जग में न कोई मेरा है। इस जग में न कोई मेरा है, यहाँ चारों ओर अंधेरा है। इस जग में न कोई मेरा है, यहाँ चारों ओर अंधेरा है। यहाँ चारों ओर अंधेरा। बिन कृपा आपके हे स्वामी, बिन कृपा आपके हे स्वामी, यहाँ किसका हुआ सवेरा है, यहाँ किसका हुआ सवेरा है। गुरुदेव, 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 गुरुदेव। बोलिए सतगुरुदेव भगवान की जय। गुरु बृहस्पति की शक्ति, ताकत से ही देवराज इंद्र को वैभव मिला है। मैं अपन जान के तुमन ला बता देथों, तीन के कृपा जीवन में अवश्य लेना चाहिए। माता पिता का आशीर्वाद, गुरु कृपा और भगवत कृपा, ये तीन कृपा से ही घर में बरकत होथे। जीवन में माता पिता एक ही बार मिलथे, अउ डबल मिल जाही, कहीं नहीं, भोरहा मत रह। वो लोग किस्मत वाले होते हैं जिनके माता पिता जिंदा होते हैं। हाँ, और गुरु कृपा, तीसरा भगवत कृपा। जहां भी भगवत भजन हो, अपन घर ले समय निकाल के कथा सुनना चाहिए, दर्शन करना चाहिए। दरस परस कर मंजुला पाना, अउ कटय पाप कहि वेद पुराना। दर्शन से, श्रवण से कई प्रकार के पाप दूर होथे।